कंडीशन हे। एक परिवार से एक ही व्यक्ति को ही बेरोजगारी भत्ता मिलेगा। एक परिवार म पाँच छह भाई बहिनी होथा अउ सबो झन ल मिलही दादा कहत होहा त वइसन नइ मिले। एक झन ल मिलही, एक झन फार्म भरिहा, सबो झन भरिहा त रिजेक्ट हो जाही, एको झन ल नइ मिलही। नमस्कार, आप देख रहे हैं कार्टून नेटवर्क का समाचार और मैं हूं एंकर आपका अपना मन पसंदीदा टुनटुन। इस बुलेटिन में बताएंगे हम छत्तीसगढ़ के खास खबरों के बारे में। भूपेश बघेल कैबिनेट की अहम बैठक। प्रदेश के बेरोजगार युवाओं को मिलेगा 2500 रुपये बेरोजगारी भत्ता। हर युवा होंगे अब लाभान्वित। छत्तीसगढ़ सरकार ने घोषणा पत्र में किया अपना एक और महत्वपूर्ण वादा पूरा किया। मुख्यमंत्री भूपेश बघेल ने अगले महीने से बेरोजगारी भत्ता देने का किया ऐलान। 1 अप्रैल से शुरू हो जाएगा बेरोजगारी भत्ता। आइए जान लेते हैं कि इस योजना के तहत बेरोजगारी भत्ता पाने के लिए पात्र होने के लिए क्या-क्या शर्तें हैं। आइए इसे ग्राफिक्स के माध्यम से समझते हैं। आइए ग्राफिक्स के माध्यम से समझते हैं। परिवार की आय 2.5 लाख से ज्यादा नहीं होना चाहिए। मतलब जो परिवार 2.5 लाख से ज्यादा एक साल म कमाथे, ओला बेरोजगारी भत्ता नहीं मिल सके। दूसरा कंडीशन हे, उम्र 18 से 35 साल के बीच होना जरूरी हे। मतलब 18 से कम उम्र वाले भी बेरोजगारी भत्ता नहीं मिले और 35 साल से भी ऊपर वाले ला बेरोजगारी भत्ता नहीं मिल सके। तीसरा कंडीशन हे, कम से कम 12वीं पास होना जरूरी हे। जेन ह 12वीं पास उत्तीर्ण नहीं हे, ओला बेरोजगारी भत्ता नहीं मिल सके, चाहे भले पत्राचार म पास होय रहा, लेकिन 12वीं पास होना जरूरी हे। चौथा कंडीशन हे, कम से कम 2 साल पहले का रोजगार पंजीयन पंजीकृत होना अनिवार्य है। मतलब 2 साल पहली अगर जाके रोजगार कार्यालय में पंजीयन करवाए होहा त मिलही, अउ अभी जाके करवाहा पंजीयन त नहीं मिले। पांचवा कंडीशन हे, एक परिवार से एक ही व्यक्ति को ही बेरोजगारी भत्ता मिलेगा। एक परिवार म पाँच छह भाई बहिनी होथा अउ सबो झन ल मिलही दादा कहत होहा त वइसन नहीं मिले। एक झन ल मिलही, एक झन फार्म भरिहा, सबो झन भरिहा त रिजेक्ट हो जाही, एको झन ल नहीं मिलही। छठवां कंडीशन हे, चतुर्थ श्रेणी को छोड़कर आवेदक के परिवार में कोई सरकारी नौकरी में ना हो। चतुर्थ श्रेणी के अंतर्गत कोन कोन आथे, हालांकि मैं नहीं जानों, फेर सरकारी नौकरी वाले मन के लइका ला बेरोजगारी भत्ता नहीं मिले। सातवां कंडीशन हे, पूर्व या वर्तमान में जनप्रतिनिधियों के परिवार के सदस्य को बेरोजगारी भत्ता नहीं मिलेगा। मतलब नेतागिरी वाले मन के लइका मन ला घलो बेरोजगारी भत्ता नहीं मिले। आठवां कंडीशन हे, मंत्री विधायक के परिवार के सदस्य को भी बेरोजगारी भत्ता नहीं मिलेगा। मंत्री विधायक के लइका मन ला बेरोजगारी भत्ता नहीं मिले, वइसे भी उंखर में का कमी हे कहिके नहीं देय ओला। नौवां कंडीशन हे, 10,000 रुपए से ज्यादा पेंशन पाने वाले परिवार के सदस्य को भी पात्र नहीं माना जाएगा। जेन ह रिटायर होए के बाद 10,000 ले भी ज्यादा पेंशन पावत हे, ओखर परिवार ला भी बेरोजगारी भत्ता नहीं मिले। 10वां कंडीशन हे, पार्षदों और जिला पंचायत के सदस्यों को भी बेरोजगारी भत्ता नहीं मिलेगा। मतलब जेन ह पार्षद हे, जिला पंचायत के सदस्य हे, ओखर परिवार ला भी बेरोजगारी भत्ता नहीं दिए जाए। बेरोजगारी भत्ता पाने हेतु पात्र होने के लिए 10 प्रकार के कंडीशन बताए हंव। दसों में से कोई भी एक प्रकार के कंडीशन से अगर मैच खात हे, त बेरोजगारी भत्ता नहीं मिल सके। जेन ह दसों प्रकार के कंडीशन से मैच नहीं खात हे, ओही ला फार्म भरना हे, ओही ला बेरोजगारी भत्ता मिलही। अभी हम आप मन ला बताए हन 10 प्रकार के नियम शर्तें बेरोजगारी भत्ता पाए अउ नहीं पाए के। चला चलथन अपन स्टूडियो की तरफ, बाकी जानकारी वहीं से देबो। संगवारी हो, अभी आप मन ला ग्राफिक्स के माध्यम से बहुत अच्छा तरीका से बेरोजगारी भत्ता के बारे म बताए गइस हे। आशा करथन हमर ये जानकारी आप मन ला जरूर समझ म आइस होही। अउ नहीं समझ आइस होही त फार्म भर ले, कहूँ मिलही त मिलियो जाही। बाकी समाचार इतना ही, न्यू अपडेट मिलही त फेर आप मन के सामने लेके आबो। जय जोहार।